जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। तभी जीतू देख के मोला हाँसत हे, आवाज डालत हूँ तो। तो सुबह सुबह के समय आप मन देखे रहा पिछला वीडियो में कि चन्नी बेचाए बर आए रहिस हे, त अम्मा मन ले लिए हे, अउ काफ़ी सस्ता लगिस मोला। ये सब स्टील के आथे ना, ये ड्रम मन ह, ओखर से तो रेट ह एकर सस्ता ही हे। 120 ऐसे कुछ के रहिस हे। हमार मैया हमको कहत है कि लकड़ी छेना निकालो, साग भाजी के सुधारे तक पानी गरम हो जही कहिके। तो अब लाइन लगही पारी पारी सबके नहाए के, तेखर सेती। अउ का पारी पारी भैया, सबले पहिली बाबू बस ह तो नहाथे, अउ जरूरत पड़थे त हमन, नहीं तो फिर अम्मा अउ गोलू सबसे ज़्यादा पिछवा रथे। अम्मा सबसे आखिरी में नहाथे, लेकिन गोलू ह ए समय भी जल्दी नहाही। चलो, लकड़ी छेना लेके जाइन। अउ देखा, ए समय ना चूल्हा ही जलात हन, तो लकड़ी भी एदे थोड़ा से बचे हे। अउ अच्छा बात भी हे, देख सकत हो, सफेद सफेद टाइप के दिखत होही, घुना लग गे हेवय पूरा लकड़ी में। अउ छेना भी ह दे आधा हो गे हेवय। तो ठंडा के दिन बस के बात हे, लकड़ी अउ मंगाए ल पड़ जही लगत हे। पानी भी गरम होथे, खाना भी बनथे, तो हरे गर्मी के दिन म कोन जनी, गर्मियों ह तो एतका परथे ना के का कहिबे। गुलमोहर के फर ह बड़ बरथे बेटी बेटा हो, तुम्हर कोला बारी म होही ना, त झर्रा के तापे बर रख ले ह। आगी तापे करा। तो मैं तारा ल धरे हंव, रख देथंव, फिर लकड़ी उकड़ी लेके जो, नहीं तो फिर गोठियाते रह जो हो, अम्मा अकेला हो जाई। अरे, पूरा लटका लटका दे। हाँ। इतका हो जाए। हमनी फल देखा, जतका झिल्ली तेन ला बारही में होहे माची तो। मैं घर ले लेला। जय बजरंग बली। चलो जी, आगे बढ़ो जी। गोलू कल चिल्लात रहिस, "नाश्ता नहीं बनावा तुमन," कहिके। "नाश्ता बनावा," कहिके नानू ल चिल्लात रहिस। "कुछ बनाए ल मत परे," कहिके, "बिहान ले खाना ल बनाथा, नाश्ता बनाए करा ना," कहत रहिस। तो बनाओ नाश्ता, पोहा रखा है, बना दो का। मनो तो नहीं लगा, एक छिन में खाए के बेरा वो तो हो जाथे। नाश्ता कर रहिबे तो फिर भूख नहीं लगा। 10 बजे स्कूल जाही बाबू ह, तो ओला 9 बजे तक खाना रेडी चाहिए। अब बताओ भाई। ओ हुजूर, जल्दी उठो। तो फिर अम्मा आगी के तैयारी करही, अउ मैं ह सब्जी के तैयारी कर लेथंव। अभी तो फिलहाल कुछ काम समझ में नहीं आथे, थोड़ा देर के बाद तो वैसे मोला बहुत कुछ आज काम करना हे। पूरा देहू डहर ला जमाना हे, लइका ह बारा हाल करत हे, एहू डहर ला, ओहू डहर ला। तो चलो, मैं आप मन ला कनिक दिखात हूँ कि ये आटा वाले डब्बा ल मैं नीचे रख दिए हूँ। तो नानू ह रहिथे तो अपन सहूलियत के हिसाब से सब सामान ला जमा रहिथे ऊपर म, ओह आसानी से निकाल लेथे, लेकिन हमला थोड़ा से ऊपर से निकाले में प्रॉब्लम होथे। तो मैं अभी अपन सहूलियत के हिसाब से कुछ कुछ सामान ला रखहूँ, है ना। तो अभी सब्जी ल सुधारबो, तो ओखर बर मैं ह देखत हूँ आलू कतका कन बचे हे तेला। आलू नहीं है ज़्यादा कन, नवा आलू है, नवा आलू मज़ा आ जाथे ना खाए में। तो देखत हूँ ओही ला, ज़्यादा कन नहीं है, फिर जितका कन भी है अभी के काम चल जाना चाहिए। ए दे, नहीं हो जी संगवारी हो अभी पुरता, तो संझा बर लगही। हर साग में आलू डालबे ना तो बढ़िया लगथे। हर साग कहे के मतलब ये नहीं कि एकदम हरे साग में, कई ठो सब्जी ऐसे होथे जेन ह आलू के बिना अच्छा नहीं लगे, चाहे भले हमन आलू खाइन चाहे मत खाइन। हाँ, तो एक ठो सफेद पन्नी और एक ठो करिया पन्नी, ठीक। लाइट भी गोल हो गए हवय, लेकिन मैं बाहर में नहीं जाऊँ भैया, बाहर में भी ठंडा ठंडा हवा चलत हे, दे मेर बैठ जाथों जोर में, ठीक। तो ये पन्नी मन में का हे, चलो मैं आप मन ला दिखात हूँ। तो एमा सबसे पहली देखा, देख खुले तेला देख लेव जी। ए हो, ए सफेद सेमी है, ये दे। हाँ, ले रहन दे ना, गुलाबी बनाबो, गुलाबी वाली बनाओ, छिटकी टिटकी ना, गुलाबी हो जल्दी लाके हो जाए। अउ एहू हरे सेमी, ए दे। त ए हरे ए वाले सेमी हा मोर बुआ सास घर के, उंखर घर सेमी लगे हे ना, सेमी के नार देखे हो आप मन, उंखर छत म चढ़ गे हेवय नार ह, तो बिकट फरथे कहाथे, भेजवाए हे बुआ ह। बाप रे, अब्बड़ निकलथे सेमी कहत रहिसे, दू तीन झोला टूट गे हे अभी तक कहत रहिसे, उठा गे हे अउ मस्त नानेच नान्हे। तो अम्मा कहत हे, "एही ल बना" कहिके, अउ ए वाले ला अभी रख दे रही कहत हे। एला मैं ह कल बाजार ले लेके आए रहेंव। एहा चेपटी सेपटी सब एक मिंझरा हवय, लेकिन नान नान दिखिस सफेद सफेद ना, त अच्छा लगिस। 15 रुपया पाव हे सेमी के। खुद खरीदबे त आटा दाल के भाव पता चलथे। हाँ, लेकिन टमाटर थोड़ा सा सस्ता हो गे हे उहाँ। सबे जगह कम हो गे हेवय, लेकिन 5-10 के तो अब कम जादा रहिबेच करही। तो चला, एला मैं टोर के रख लेथंव। ओ दे बर गे हे आगी ह। सब्जी ल निमेरे के बाद बर्तन जमाए ल पड़ही। तो एला मैं एमे रख लेथंव नीचे में, ओकर बाद फिर एमा रखत जाहूँ टोर टोर के। निमेर डरेन सेमी ला। अउ ये दे, अउ बचा दिस अम्मा। सेमी ला निमेरा तो अइसने निमेरा, ये दे बेटी बेटा हो, देख ला। अउ ठाढ़ ठाढ़ से मुड़ी पूछी ले दे, मैं टोर के बतात हँव, देखिया ये दे, सोझे इसने कतको झन मन निमेर देथे, ये दे हो गे कहिके। समय ला कोन जानथे, शंभू राजा खुसरे रथे एमा, अइसने छील के। शंभू राजा, सुन लेव, शंभू राजा नाम हे किरवा के। यहू सर्दी आ गे हे। घर में कुछ भी साग भाजी होवय त पारा मोहल्ला ल बांट के खाए। त हमर इहाँ बइठे ल आथे पड़ोसिन, हमर मामी सास के रिश्ता हे ओहा। इहें गाँवे म ओकर मइके हे, गाँवे म ससुरार हे। त वो बचपन ले ओहा बढ़िया रहत रहिस हे प्रेम से हमर मन सो, अभी भी हे बिचारी हे। त कुछ भी सामान होय त हमन बिना ओला देहे बिना नइ खान, त भीख लेके अउ भीख दे अउ तीनों तिलिख ला जीत ले कहे सियान मन। त मिल बांट के खा रहे ना, त भगवानो घर मिलथे, अइसे कहिथे। दूसर के देहे ला हमन ह अपनो इस्तेमाल करके कोई दूसर ला देबो। हाँ। तेन हरे भीख लेके भीख दे। हाँ। एला बुआ मन देहे हमन ला, अउ एदे हमन अपन पुरता ले लिएन, अउ अब ओला कोई ला अउ दे देबो, त ओहू आदमी खुश हो जही, है ना? त ओखरो मेर रही, त ओहू दे के खाही। उंखर घर कुछ भी होथे, त ओहू मन हमन ला दे के खाथे। त एतका तो अब हमर काम हो जही, त ओला ओहू मन ला दे देबो। हंसिया ले आथों जी। चिंटू, नया नया जूता सुबह सुबह से, ये चप्पल जूता उहाँ हे ना। अरे रे। ओखर बिस्तर के नीचे में हवे तब। एकरे गोड़ करिया में। आजकल चुप चुप शर्मिला हो गए चिंटू शर्मा। ये देख, शर्मावत मोला देख के आज। नया नया सीखत। तो याद करत रहिस ओ दिन, डैड ऑफिस गए हैं, डैड ऑफिस से आएंगे कहत रहिस हे। देह काय दो बा? कोन हो? फिर बनत हे दे सेमी आलू के साग। तो अभी खाना हमर बन चुके रहिस हे, त मैं बाबू ल दे दिए हव खाना। बाबू खाना खात हे, ओखर बाद फिर मैं ह कपड़ा ला मशीन म डाले रहिस ना अम्मा ह धोए बर, तो धोआ गे रहिस हे, तो निचोए बर निकाल लिए हव मैं बाहर। अउ ऐसे उही म भी निचो सकत रहे हन कपड़ा ला, लेकिन ओमा निरमा पानी बचे हे ना, तो निरमा पानी ह अउ कपड़ा धोए के अभी काम आही। अभी नहाबो त फिर से कपड़ा निकलही। तो एला डिटॉल पानी म मैं ह धोवत हव कपड़ा मन ला। सबके कपड़ा एक साथ धोआथे ना, तो डिटॉल पानी म ही अइसने हे धोथन। तो ये मेरा हार्पिक दिखत होही, ब्रश भी दिखत होही आप मन ला। तो आज बाथरूम के पारी साफ सफाई करना हे, ओकर बाद फिर नहाना हे। तो चला फिर सब काम ला निपटा लेथन, अउ ये कपड़ा मन ला निचो के फिर से मैं डाल दूँ मशीन म निचोए बर, तो जल्दी सुखाही। तो फिर थोड़ा देर के बाद मिलबो। जाग हे, बस कपड़ा बस ला निकालना हे, अउ कुछ बुता नहीं हे। देख ठाऊ बुता आए रहिस हे, तेला अम्मा कर डरिस। का करत हस मैया? बटकन नीछत हँव राहेर के। ये राहेर के बटकर छीलत हे, एक साग के हो जाही, कुछु म डाल के रांधबो त। अउ एक ठा बोइर मांग डरत हँव, लटपट म एक ठा मिलिस हेवय। अउ एक ठा कहत कहत दू ठा भी मिल गिस हे। जीतू ह अपन खाइस तेन म के आधा आधा दे रहिस हे। पोट सर्दी आए हन सब कोई, सांस नइ ले सकत हन तइसना। अम्मा ल पकड़ लीच सर्दी ह। मैं भी सरल 5 बजे उठ के पकड़े हँव सर्दी ला। पकड़ डरे हस? हाँ। 5 बजे ले उठ के? हाँ। तो जेला पकड़ना रही तेन 5 बजे उठा के, नहीं पकड़ना रही त मत उठा। मत उठे। ठंड अभी मौसम बदले ना, ओकर सेती फेर बादर, फेर पानी, ऐसे होथे, ओखर वजह से होथे सर्दी। बन गे ना 5 बजे ले उठे के। त मन नहीं माढ़े एकर। मन नहीं माढ़े, सुतासी नहीं आ, जहाँ 5 बजथे तहाँ। त पकड़ ले गली में जाके सर्दी ले। थोड़ा खेवय राहेर ह, कुछ संग में हो जाही। आलू अउ बरी डारबे। हाँ, भांटा हर लपेटथे बढ़िया। भांटा लपेटथे, तभी बड़का भांटा धरे हन अभी। सर्दी खांसी। ए दे मस्त दिखत बोइर ह, खाएच खाए के मन होथे मोरे ह। ए मेर ले उठ के दोती बर जाती त खातेंव कहिथंव। त धरे बइठे हेवय। दवाई ह दतका बड़ रथे बेटी, बेटा ह ओकर गुन कतका रथे। अरे एक ठन देना, एक ठन देना कथे। अउ नान कन लइका हे। ले भइगे, दू ठन मन ला मढ़ा लेथंव, जादा नइ खांव भइया, अभी सही में पोठ सर्दी हे। कस के सर्दी पकड़े हे, पानी असन बोहावत हे नाक ह। सबसे पहली चला मैं देखात हव कहाँ तक नल के काम हो हे। ए दे ही मेर मसाला बनाही मन। ओ दे दुर्गा मन के नल। अउ ए रहिच हमर मन के नल। ए दे बाहिर म अइसने बनत हे। हमर ए मेर तो छावेच रहिथे भई, घरो अंदर अउ एहू मेर। ए दे मामी मन के नल, त इंखर जगह नइ रिहिसे जादा कन, त दुए ठो बनवा हे। वैसे जे झन के राशन कार्ड हे ना, ओतका झन के नाम अभी बन सकत हे, लेकिन इमन दुए ठो बनवा हे। अभी दुए घर रहिथे, त बाकी मन तो रायपुर म रहिथे। अउ एती तहू मन अपन व्यवस्था बनातिन कोनो मेरा, त अभी फिलहाल दुए ठो। एही म ओकर पूरा परिवार के काम चल जही। पूरा सब इहाँ बनना हे, सब बनवावत हे। ए दे स्कूल के भी छुट्टी हो गे, पेपर चलत हे अभी लइका मन के, छुट्टी हो गे। गेट बंद कर देथंव।